राम तुसें सारें गी, तुं'दा सारें दा डुग्गर सीरीज यूट्यूब चैनल उप्पर मलाल ऐ। अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे समक्ष नमें ब्लॉग च। तुसेंगी अस दसगे डोडा किश्तवाड़ दा जेह्कड़ा ब्याह् ऐ, पराने साढ़े डोगरी समाज कन्नै, डोगरा कल्चर कन्नै जेह्ड़ा पराना ब्याह् होंदा ऐ, ते अस पूरा तुसेंगी दस्सने दा प्रयास करगे। ते जुड़े दे रवेओ साढ़े कन्नै ते दिखदे रवेओ तुस इत्थै डोडा दा जेह्ड़ा ब्याह् ऐ, ओह् किस रीति रवाज कन्नै होंदा, किन्ना साढ़ा डोगरा समाज कन्नै, कल्चर कन्नै जुड़े दा ऐ। अस पुज्जी गे इत्थै, जित्थै ब्याह् जुड़े दा ऐ डोडा च। डोडा जेह्ड़ी जगह ऐ, जेह्दा नांऽ ऐ बेला। एह् तुस दिक्खी सकदे, एह् जेह्ड़ा सामनै घर लब्भा दा ऐ, अस इत्थुआं हून जा करदे आं पैदल। एह् कन्नै गै तुस दिक्खा करदे ओ जेह्ड़ियां बाड़ियां न, जेह्ड़ी गड्डी लग्गी दी ऐ, बस एह्दे कन्नै गै अग्गें जाइयै तुसेंगी एह् जेह्ड़ा मकान लब्भा करदा ऐ, एह् दिक्खी सकदे, अस पुज्जी गे आं ब्याह् आह्ले घर। एह् तुस दिक्खी सकदे, टैंट लग्गे दा, तंबू, कनातां, सब किश लग्गे दा इत्थै। एह् दिक्खो जी, एह् साढ़े भ्राऽ, भाई, सज्जन, मित्तर आवा करदे न। एह् साढ़े बीर होर अग्गें जा दे न ते पिच्छें पिच्छें अ'ऊं आवा करदा। ते एह् अस पुज्जी गे समझो ब्याह् आह्ले घर। ते मता गै शैल ब्याह् आह्ला घर इत्थै सजाए दा ऐ साढ़े भ्राऽ होरें। ते तुसें अस पूरा दस्सने दा इत्थुआं प्रयास करगे, कोशिश करगे अस। एह् दिक्खी सकदे। फ्ही अस पुज्जी गे ब्याह् आह्ले घर। एह् दिक्खो, मेरे भ्राऽ भाई बैठे दे न। एह् मेरा बीर ऐ, जेह्ड़ा ब्याह् ऐ, जि'नें जनेऊ पाए दा ऐ, इं'दा ब्याह् ऐ। बीर होर बैठे दे न ते कन्नै फोन बी चला दे ते एह् गल्ल करा दे न कुसै कन्नै। ते विनोद भ्राऽ होर पता निं कोह्दे कन्नै गल्ल करा दे, सरदार जी बैठे दे, भाजी, ते कन्नै कन्नै गै दिक्खी सकदे इत्थै मते गै सारे लोक न जेह्ड़े रुट्टी खा करदे न ब्याह् आह्ले घर। ब्याह् च सारे रली मिलियै बैठे दे न। एह् तुस दिक्खी सकदे, बड्डे पैह्र 5 बजे दा बेल्ला ऐ ते जानी निकला करदी ऐ ते लोक चाएं चाएं कन्नै, खुशी खुशी कन्नै नच्चा करदे न। एह् लाड़े दी गड्डी, मर्हाजै दी गड्डी बी त्यार होई दी इत्थै, एह् खड़ोती दी ऐ इत्थै। एह् तुस दिक्खी सकदे ओ। एह् आई गे साढ़े भ्राऽ होर बनी ठनियै त्यार होइयै। हून जानी जेह्कड़ी ऐ, ओह् निकला करदी ऐ। साढ़े बीर होर गड्डी बिच बवा करदे न, दिक्खी सकदे। एह् कन्नै कन्नै तुस दिक्खी सकदे, मुड़े दी मम्मी जेह्कड़ियां हैन, कोल खड़ोती दियां न। एह् साढ़े बीर होर कन्नै कन्नै फोटो बी खिचा करदे न ते कन्नै कन्नै गड्डी बिच बी बवा करदे न। एह् आइयां मुड़े दियां मम्मी। इत्थै इक होर रवाज ऐ कि जेल्लै बी कुसै मुड़े दी, जागतै दी जानी जंदी ऐ ते मुड़े दी जेह्कड़ी मम्मी, ओह् जानियै कन्नै नेईं जंदी ऐ। इत्थुआं दा एह् रवाज मिगी थोह्ड़ा हारा ठीक बी लग्गेआ ते थोह्ड़ा हारा गलत बी लग्गेआ। ते साढ़े भ्राऽ होर हून गड्डी बिच बेही गे न, एह् बवा करदे न ते हून गड्डी दी बारी करा करदे आं बंद। ते गड्डी बी हून त्यार होई गेदी ऐ जानी च जाने आस्तै। ते हून पिच्छें दिक्खो, साढ़े बीर होर गड्डी खोला करदे न। इत्थै बी किश भ्राऽ भाई बौह्ने न जेह्कड़े मर्हाजै दे खास खास होङन। ते एह् बेही गे जेह्ड़े मर्हाजै दे, लाड़े दे भ्राऽ होर गड्डी दे बिच पिछली साइड। ते एह् मुड़े दियां मम्मी जेह्कड़ियां मुड़े गी शगन पा करदियां न। बड्डे पैह्रे दा बेल्ला ऐ। सरदार जी, इधर ही तो खड़े हैं। हाँ, अभी 2-5 मिनट पहले इधर ही थे सरदार जी। नहीं, नहीं, आओ, गाड़ी लेके आओ। जानी बी जाने आस्तै त्यार होई गेदी ऐ हून। बस थोह्ड़े चिरै बिच जेह्ड़ी जानी इत्थुआं टुरी जानी ऐ। किसको? गाड़ी की टेंशन मत लो आप यार। ड्राइवर कौन? उ'ऐ ड्राइवर जेह्ड़ा रातीं आया साढ़े कन्नै, उ'ऐ हून अपनी मर्जी कन्नै औना। आवा दे न यार, टेंशन कैह् लै? दोस्तो, हून टुरी गेई ऐ जेह्कड़ी जानी इत्थुआं बेल्ला दा, ते साढ़े भ्राऽ होर चली पे न गड्डियै दे बिच बेहियै। बल्लें बल्लें हून टुरी पेई ऐ इत्थुआं, गड्डियां टुरा करदियां न बल्लें बल्लें। तुस दिक्खी सकदे, एह् गड्डी जेह्कड़ी ऐ मर्हाजै दी निकली गेई ऐ कुड़ी आह्लें दे घर, जित्थै एह् जानी, टुरियै जानी ऐ। आप डिज़ायर में बैठ जाओ, जो बंदे बचे हैं ना। नहीं, वो तो है ना। एह् लास्ट जेह्ड़ी गड्डी ऐ डिज़ायर, एह् बी इत्थुआं निकली गेई। एह् जेह्ड़ी तुस मैटाडोर दिक्खा करदे ओ, एह् बी इत्थुआं निकली जानी ऐ हून। हून अस पुज्जी गे। एह् मती गै शैल जगह ऐ जेह्कड़ी कोई 2-4 किलोमीटर टुरियै औना। इत्थै गलांदे न कोई माता रानी दा कोई मंदर बने दा ऐ, लौह्का हारा मंदर बने दा ऐ। ते इत्थै जि'यां साढ़े कोई मंदरै बिच लानी लंघदे न जां कोई धार्मिक स्थानें दा लंघियै जंदे न, ते जेह्ड़ा मर्हाज होंदा ओह् जरूर मत्था टेकदा ऐ। ते इत्थै बी मत्था टेकदे न कि जेह्ड़ा प्यार हिरख बने दा र'वै, माता रानी दा आशीर्वाद र'वै, किरपा र'वै, कोई रकावट नेईं आवै। ते सामनै तुस पार दिक्खी सकदे ओ, ते एह् बी दिक्खी सकदे ओ हून तुस। इत्थुआं हून जेह्ड़ा ऐ साढ़े भ्राऽ होरें मत्था टेकी ओड़ेआ ऐ, ते टेकियै हून बल्लें बल्लें इत्थुआं निकला करदे न। ते गड्डियां तुस दिक्खी सकदे ओ इत्थै खड़ोती दियां न। थल्लै निं उल्लरे यार, होर किश निं डर लगदा ई मां एह्दा। एह् निकली गेई गड्डी इत्थुआं मत्था टेकियै, माता रानी दा आशीर्वाद लेइयै। माता रानी दी हून अपार किरपा होनी ऐ इं'दे उप्पर, कोई बी रकावट नेईं होनी ऐ। आप चिंता क्यों कर रहे हो भाई? हून अस पुज्जी गे उस जगह जित्थुआं जानी अग्गें पैदल टुरियै जानी ऐ। एह् खड़ोती दियां गड्डियां न ते मते गै सारे लोक खड़ोते दे न। इत्थुआं हून पैदल जेह्कड़ा ऐ टुरियै जाना ऐ, कोई 1-2 किलोमीटर दे बिच बिच जेह्कड़ा ऐ पैदल टुरियै जाना ऐ। एह् तुस इत्थुआं जेह्कड़ा सैल्लियां सैल्लियां धारां ते सैल्ले सैल्ले बूह्टे, में गलाना कि इन्ना शैल इत्थुआं दा लाका ऐ। अ'ऊं मता गै खुश होई गेआ ते सारे गै मते खुश होई गे एह् लाका दिक्खियै। एह् साढ़े भ्राऽ होर पैदल टुरी पे न इत्थुआं अग्गें कुड़ी आह्लें दे घर जाने आस्तै। इत्थुआं थोह्ड़ा हारा गै पैदल टुरियै जाना ऐ। इत्थै हून साढ़े भाजी होर, सरदार जी होर बी फोटो खचा करदे हे ते उ'नें सोचेआ कि की ना फोटो खचाए जान। हून इत्थुआं जेह्ड़ी ऐ पैदल जेह्कड़ा ऐ टुरियै जा करदी ऐ जानी, ओह् सामनै तुस पार दिक्खा करदे ओ। इत्थुआं हून एह् टुरियै जा करदी ऐ जानी, ओह् सामनै पार, अग्गें अग्गें लाड़ा ते पिच्छें पिच्छें मते गै सारे लोक। एह् इत्थुआं अस सारे लोक जेह्कड़े ऐ हे, जेह्ड़े जानियें कन्नै जा करदे हे, ओह् टुरियै जा करदे न। और इत्थुआं जेह्कड़े बाड़ियां दिक्खी सकदे, खेतर दिक्खी सकदे, उत्थुआं दे लोकें दे घर दिक्खी सकदे। ओह् सामनै जेह्ड़ा तुस घर दिक्खा करदे ओ, एह् पैह्ला ग्रांऽ ऐ जेह्ड़ा इत्थुआं असें हून लंघियै जाना ऐ किश चिरें दे बाद। जी। दिक्खी सकदे तुस इत्थुआं दा नज़ारा बी दोस्तो, किन्ना शैल नज़ारा ऐ इत्थुआं दा। इत्थै बाड़ियें दे बिच तुसेंगी इक बी पत्थर निं लब्भना ऐ, इन्नी रेतीली मिट्टी ऐ। मक्क इत्थै होंदी, कनक इत्थै होंदी, हर प्रकार दी, हर तरीके दी इत्थै, हर स्हाबै दी पूरियां इत्थै सब्जियां बी होंदियां न ते हर टाइप दी इत्थै खेती बी होंदी ऐ। एह् खोड़ दे बूह्टे तुसेंगी इत्थै मते गै सारे लब्भने न। खोड़ दा बूह्टा बी दिक्खेआ तुसें, इत्थै मते गै सारे खोड़ दे बूह्टे न। अच्छा, वो होना चाहिए, बीन होती है ना जो, हैं? बीन होनी चाहिए अच्छी, फिर देखना मज़ा। हाँ। फिर मज़ा। वही ना। बाकी अगर दूसरे नहीं भी होते ना, वो चलता है। एह् तुस सामनै दिक्खा करदे ओ, ग्रांऽ बिच अस पुज्जी गे आं। एह् ग्रांऽ ऐ, ग्रांऽ दा नांऽ असेंगी पता निं ऐ, केह् नांऽ ऐ इस ग्रांऽ दा, मगर तुस दिक्खी सकदे ओ, इत्थुआं दे जेह्कड़े लोक न, इ'नेंगी मता गै चाऽ ऐ, जेल्लै कोई जानी टुरियै औंदी ऐ ते लोक चाएं चाएं कन्नै दिक्खने गी बैठे दे होंदे न। जानी कि'यां आवा करदी ऐ, कुत्थुआं आवा करदी ऐ, ओह् तुस सामनै दिक्खी सकदे ओ, जेह्ड़े खड़ोते दे न भ्राऽ होर। ते हून अस इत्थुआं लंघन लग्गे आं। लौह्के हारे लकड़ियै दा पुल बनाए दा ऐ, फट्टे लाइयै पुल बनाए दा लौह्का हारा हा। हून अस इत्थुआं इस ग्रांऽ चा लंघन लग्गे आं। एह् तुस ग्रांऽ दिक्खी सकदे ओ। एह् बी कोई मता गै शैल लौह्का हारा ग्रांऽ ऐ, जित्थै कोई पंज सत्त घर होने खिच्चियै। हून लंघा करदे आं ग्रांऽ, ते ग्रांऽ दे लोक दिक्खो, इ'नेंगी मता गै चाऽ ऐ, चाएं चाएं कन्नै खड़ोते दे न, दिक्खा करदे न, ते जानी कि'यां टुरियै जा करदी ऐ। नहीं भाई, मैं बगैर, ना, ना, ना। नहीं भाई। जेल्लै अस इस ग्रांऽ बिच्चा लंघे ते लोक असेंगी गलान लगे कि कुत्थुआं जानी टुरियै आई ऐ। अपनी भाशा बिच्च गला करदे हे इक दूए गी, मिगी समझ नहीं आवा करदी ऐ केह् गला करदे न। ते हून अस एह् ग्रांऽ बिच्चा लंघियै, इक किस्म दे लौह्का हारा ग्रांऽ हा जेह्ड़ा, अस लंघियै इत्थुआं गे आं, टुरियै अग्गें जाना असेंगी। इत्थै बी असेंगी मते गै सारे लोक लब्भने न, जेह्कड़े रस्तै बिच खड़ोई खड़ोइयै जानी गी दिक्खा करदे हे, जानी कि'यां आवा करदी ऐ। 6 महीने जम्मू, 6 महीने यहाँ पे, सेक्रेटरीएट चेंज। हाँ। एह् दिक्खी सकदे, इत्थै बी मते गै सारे लोक खड़ोते दे न, दिक्खा करदे न घरै कोला खड़ोइयै उप्परा कि जानी जेह्कड़ी ऐ पैदल टुरियै जा करदी ऐ। अज्ज दे बेल्ले दी जेह्कड़ी नेही जानी कुतै तुसेंगी नेईं लभदी ऐ टुरियै जाने आह्ली, कुतै ग्राएं दे बिच होंदी होग, जेह्ड़े लोक टुरियै जंदे होङन। अजकल माडर्न जमाना ऐ, लोक पैलेस करदे, मतलब होटलें बिच ब्याह् करांदे, टैंट लांदे, मतलब मैक्सिमम 100 बिच्चा कोई 70% जेह्कड़े लोक न, ओह् पैदल टुरियै नेईं जंदे हैन जानियें कन्नै। इत्थुआं जेह्कड़ा ब्याह् हा, मता गै शैल नज़ारा आई गेआ इस ब्याह् दा दिक्खियै असेंगी। एह् घोड़ा बेचारा खड़ोते दा ऐ, क्योंकि लाड़ा होर पैह्लें मर्हाज बैठे दा हा घोड़े उप्पर। एह् रस्ता जेह्ड़ा खराब हा, जेह्दी बजह कन्नै घोड़ा चलने च दिक्कत आवा करदी ही। ते मर्हाज होर उतरी गे, साढ़े लाड़ा होर उतरी गे, पैदल टुरियै जा करदे न अग्गें। एह् दिक्खी सकदे तुस, अस पुज्जी गे आं ब्याह् आह्ले घर। तुसेंगी ओह् बी दस्सगे अस, पूरा दस्सने दा प्रयास करगे। ओह् तुस दिक्खी सकदे, अग्गें अग्गें घोड़ा आवा करदा ऐ, रस्ता बी दिक्खी सकदे तुस, किन्ना खतरनाक रस्ता ऐ। ते जेह्कड़ा भ्राऽ ऐ साढ़ा मर्हाज, ओह् बल्लें बल्लें पैदल टुरियै आवा करदे न। एह् दिक्खी सकदे। बस पुज्जी गे। ओह् तुस सामनै दिक्खा करदे ओ, जेह्ड़ा घर बने दा करदा ऐ टीन दा, एह् कुड़ी आह्लें दा घर ऐ। एह् टीन आह्ला घर इस बास्तै निं हैन, गरीब न, नेईं। एह् इस बास्तै जेल्लै बर्फ पौंदी ऐ जेह्ड़ी थल्लै घलियै आई जंदी ऐ, कोठै उप्पर बर्फ नेईं खड़ोंदी ऐ ते नेईं इन्नी ठंड रौंह्दी ऐ फ्ही बाद बिच। एह् अस पुज्जी गे, दिक्खी सकदे सामनै लौह्की हारी ड्योढी लाई दी ऐ, देसी बिल्कुल, कोई टैंट निं, कोई किश निं। द'ऊं लकड़ियां लाइयै उप्पर सैल्ले पत्तर लाइयै ते लौह्की हारी ड्योढी बनाई दी ऐ। सालियें बी इत्थै नाका लाए दा ऐ। एह् मेरा भ्राऽ दिक्खो, दिक्खा करदा ऐ, बम्ब फटा करदा ऐ। एह् बी दिक्खा करदा ऐ, इन्ना शैल लग्गा करदा ऐ इस भ्राऽ गी बी। ते हून पुज्जी गे अस। इत्थै साढ़े भ्राऽ होर ब्याह् अज्ज, ते इत्थै हून शगन देआ दे, तरमूल देआ दे। अरे उसकी ये करो रे ना, अगलों को साडे हाथ। पैसे अगलों रे, पैसे साडे अगलों हाथ। पैसे अगलों। इन मानी तो झगड़ो मुको। माड़ा हारा क्लिप लैना हा, असें लेई ओड़ेआ। 1 मिनट लगती ते चलो। अगर तेरे को नाचना है इधर नाच, मैं गिर जाऊंगा तेरे चक्कर में, मैं गिर जाऊंगा इधर। भैया, 1 मिनट जरा। ये सामने देखा जरा। फिर साइड होना, मेरे को भी बुला। वो दूसरा कौन है? वो भी होना। चलो। एह् साढ़े भ्राऽ होर रिबन कट्टा दे। तेज बड़ी की हो रही रे। एह् कट्टेआ रिबन, एह् रिबन कटोई गेआ। एह् पुज्जी गे। इधर लोग ज्यादा हैं, कम है इत्थै, लोग घट्ट न। शादी में मैं देख रहा हूँ कितने लोग हैं। अच्छा, पहली बार। हमारे गाँव में पता है, 500-400 लोग होते हैं। हम दुल्हन को लेने पहुंच ही गए हैं। एह् स्हेई ऐ, देसी गेट। Welcome. Welcome, देसी स्हेई चीज ऐ ना। ना कोई कराया ते ना कोई पैसा ते ना अपने। देसी जुगाड़ सारें कोला पैह्लें। अगला भाग दिक्खने आस्तै बने दे रवेओ जयमाला ते ब्याह् पढ़दे बेल्लै।